ठीक सै, ठीक सै, बाद में मिलांगे। किसते मिलेगी बाद में? कौन सै तेरा यार जिसते तू मिलने की कहने ला रही है? पागल हो रहा है के गांड? पागल मैं हो रहा हूँ, तू हो रही है। मैं न्यू कहूँ, दोबारा हाथ ना ठा दिए ना, मेरा भी हाथ उठ जाएगा। ठीक है, हाँ? बिना बात के मारन लग रहा। तू मेरे पै हाथ ठाओगी? शर्म आवै तन्नै, हैं? शर्म? मैं तेरे ते नाट रहा हूँ ना, घर ते बाहर कोनी हांडना तन्नै। मैं कोनी चाहता कि तू मेरे सिवा किसी ते बतलावै। स्याणा होश में भी है के? के बोलण लाग रहा सै? वा तो ताई भरपाई खड़ी थी, ज्यां तै कहूँ थी के बाद में मिलांगे। मन्नै कोई मतलब ना है, चाहे भरपाई हो, चाहे कोई लुगाई हो, चाहे कोई माणस हो। तेरे ते मुंह उघाड़ने किसने कही थी, न्यू बता। कह राखी है ना, पल्ला रखेगी, क्यों उघाड़या? फिर इब के कोई गाल में था? अच्छा, तू गाल में भी किसी की बाट देखण ला रही है। कौन हो हरामजादा? साले नै जान तै मारूंगा, बता कौन सा वो तेरा यार? कौन सा यार? कोई दिखे के तन्नै गाल में, हैं? तू के बकण लाग रहा है? मैं सही करण लाग रहा हूँ। और मेरे जुबान पे लड़ाओ तुम्हारे, हैं? बोले, बोलती कोनी। हाँ, तेरे मन तो हाथ पै हाथ ठाए जाओ, मैं बोलूं भी कोनी। के बात है? ठाण ला रहा हूँ, कौन जान तै मार दूंगा, समझ गई ना? के अपने आप नै समझण ना रही तू। तू मैं कौन है? मन्नै रुक जा। हाँ, चल, चल, घरां चल, चाम तारूंगा तेरी उड़ै आज। इस तो चल ना रही है, चल, मैं लेके चलूंगा तन्नै। मैं आपे चाल पड़ूंगी। आगै नै हो ले रांड, भीतर नै मर, भीतर नै मर। रे, के बिजली पड़ रही है, के बात सै? बात के होती बाबू, किमे ओल्हा नै पल्ला नै, आड़े की छोरी सै अक बहू सै या। रे, या तो कोई बड़ी बात कोनी, आजकल ओल्हा पल्ला इसा ए करें हैं बालक। बाबू, ना इसकै पांख लगावै, उड़ जाओगी या, इसके पांख तो आज कतरे दूंगा मैं। चल आगे चल। साला। छोड़ूं कोनी, जान तै मारूंगा। छोड़ दे बाबू, बीच में ना आ। तो क्यों बन रहा है? आज तक क्या हो गया तू? हैं? सही करण ला रहा हूँ बाबू। एक बात बताऊं बेटा, न्यू कहा रै बीरबानी का मारिया है, भीत का मार दिया, मारया कोनी करा, बालक नै समझाया करै, कोई गलती हो जाए तो। तो बाबू इज्जत उड़दी दिखण लाग रही सै। क्या की इज्जत उड़ा दी? फालतू ना बोला। इज्जत है। घर ना सारा काम करूँ ना, जब थम लागे सै, सारा घर थाम रही हूँ मैं। किसा काम? मैं ना हूँ ना, टाइम पर रोटी कोनी मिला थमने। तू मन को हूँ। ठीक है, बहू गलत कोनी कहंदी। सोच्या कर किमे, मैं न्यू कहूँ, जाण बीच में कर सुनना हो रहा है, बात पूरी सुणता कोनी है। अगर जे थारी मानै ना, तो समझा लो, ना कुआ ना कुआ यू घर उजड़ जागा न्यू तो। सुणै या बहू के कहण ला रही है, हैं? या तो इतनी स्याणी स्याणी बात करै, अर तू पागलां आली, दिमाग सै के नहीं थोड़ा बहुत है? सै घणा है दिमाग। अर इसनै कह दे बाबू, घर तै बाहर नहीं जागी, किम्मे हो जाओ चाहे। बाबू, या कौन सी बात है, घर ना, ना बाहर जागी, घर ना, ना बाहर जागी तो काम कौन करेगा? अपणे घरां कुरड़ी बणा ले, मन्नै ना बेरा। अच्छा रे, अड़ंगा घरां ही गेरेगा, हैं? ट्राली भर के ले जावांगे, कोई दिक्कत ना है। ट्राली भर के ले जाण रहण दे, खेत क्यार का भी काम हो सै, बाहर भीतर का भी काम हो, आणा जाणा भी होया करै। इसा घर किसे का कोनी जो घरां ए कुआ खोद ले, घरां ए पाणी पी ले, सौ काम पड़्या करै हैं। तो खेत में तो इसनै मेरी गेली ले जाऊंगा, एकली ना जाण फिर तू आगे हो क्यों होया कर इसके गैल? इस चपर चपर जबान लड़ाण ला रहा। हाँ, तो सेती रहूंगा ना मैं इसका फिर। तो फिर न्यू करया करो, जब बाहर भीतर का काम होना है तो गेली चाल पड़या करो। फिर खेती कौन संभालेगा? तेरे गैल उड़ै बटोड़ा मांडूंगा मैं। हाँ, तो न्यू करया करो, सुबह के 3 बजे उठ लिया करो, गोबर भी जब गेर आवांगे, फिर चाल पड़ांगे खेत में। हाँ, के जा पड़ांगे। बस, आगी समझ में? किमे समझ में कोनी आंदी मेरै, जो मन्नै कही है ना, वाए करेगी। एक काम कर, भीतर नै खड़ा जा, जा उन डांगरां नै संभाल के आ। चल्या जा आगे नै होके। बेटा, कोई बात कोनी, इस पर गलती होगी, मैं समझा दूंगा। कर लो काम थारा, जा। कसाई का पेट, बालक का मारदा है, शर्म कोनी आवै। हेलो। हेलो। हाँ बेटा। दादी राम राम। राम राम, ए मेरी पूजली, ठीक ठाक सै के तू? हाँ ठीक हूँ दादी, तू ठीक सै? ए बेटी, मैं तो जम्मा ठीक सूं। अर और तो और या तेरी भाभी आया पाछै तो मैं जम्मा ए ठीक होगी। सही सै दादी, सुख हो गया, तन्नै भी, एकली तंग हो रही थी। ए बेटी, सारा इसा सुथरा घर का काम कर ले सै, मन्नै तो न्यू ए ना बेरा पाटदा अक कुया के करणा सै, कुया ना, अर निरी सेवा करै मेरी। और दादी, घरां सारे ठीक सै ना? हाँ, सारे जमा ठीक ठाक बेटी, तेरी सुणा। ठीक हूँ दादी, मैं भी। आए, बालक बूलक करे? सारे मौज में दादी जमा। अच्छा बेबे, अच्छी ए बात सै, मौज में रहंदे तो। अच्छा यार, इब थारे गेहूं गेहूं किसे को रे सै, सरसम सरसम? फसल तो सुथरी हो रही दादी, दया है भगवान की। ए बेबे, ठीक सै, दया तो म्हारी के भगवान की ए सै। अरे फोन है, पूजा का फोन आ रहा बेटा, राजी खुशी की पूछी सै। ए ठीक सै बेटी, पाछै बात करूंगी। ठीक है दादी। ठीक सै। माँ। हाँ बेटा। पूजा तो ठीक सै, मैं तो न्यू कहूँ था, वा तेरी बोड़िया चली गई थी ना, तो मेरै न्यू था या बहू आ गई। और अपना घर सुथरा बस जाएगा। अरे तो फिर घर में के कमी सै, सारा गाम सराहवै सै, न्यू कह सै देख किसी भाग आली आई सै। अर बूढ़ी की तो जिंदगी ए सुधरगी, बूढ़ी तो जवान होंदी आवै सै, बढ़िया सेवा करै सै। माँ, बहू तो सेवा करे है, पर तेरा पोता है ना, यो ठीक कोनी। अरे किसी बात करण लाग रहा है, इसा सूधा पोता सै मेरा तो। देख कितनी तो मेरी देखभाल करे, दूध अर रात नै भी प्या के जागा, अर हलवा अर किते किम्मे। अर फिर रही बात बेटा, बहू सै ना घर संभालण, इब मन्नै पोते की भी चिंता कोनी। माँ, पोते की चिंता तन्नै करनी पड़ेगी। अर तू सारी सत्संग में जांदी रहे। एक बात बता, बहू घर में आ रही है, क्यां की कमी कोनी छोड़दी। इस बहू के डांगरां की ढाल गाल में तै मारता ल्याया है। आड़ै आके पड़ी है बहू। आंख्यां देख्या माँ, इस घर नै संभाल ले, मन्नै डर लागै है अक यो घर ना बिखर जा। रविंद्र, मारदा ल्याया सै बहू कै? हाँ माँ, मन्नै खुद देख्या है, अर बराबर का हो गया। आठां दिन मन्नै भी शर्म आवै है, मारे जरूर है माँ। बेटा, इसा के कर दिया बहू नै? अर मैं तो सारी हाण सत्संग में बहू की बड़ाई करी जाऊं सूं, किमे बड्डी बात तो ना सै घर में? माँ, इतनी बड़ी बात कोनी, पर मन्नै न्यू लागै है अक इस घर में बड़ी बात हो जाएगी। अरे तो फिर उसकै मारे क्यों ना घेसले तन्नै? माँ, या बात तो तू कह्या करती ना, अक मारण तै कौन कौन समझाया करे, आंख्यां का डर होवै है। अर माँ, तेरे पोते कै आंख्यां का डर कोनी। अरे इब कड़ै सै वो? माँ, इब तो धमका के मन्नै प्लाट में भेज्या है कि जा डांगरां नै संभाल ले। या बात सै, आज भाई, हाण दे उस कसाई नै, जब उसके हाड नहीं तोड़े तो मेरा भी नाम नहीं। अर रही बात बेटा, कह्या करते थे उन्हों, अक बोल्या, बिना माँ बिना दाब ना होंदी। अरे मन्नै तो माँ तै भी फालतू पाले सै, इतने लाड प्यार में पाले सै। जिस दिन तै तेरी बहू गई सै ना बेटा, उस दिन तै बस घर में उल्टे लाग रहे हैं। पर यो ब्याह पाछै चांदणा सा हो गया था अक भाई, घर में किमे रोशनी सी आई सै। माँ। अर माँ, मन्नै सोचा था अक एक बेटा अर एक बेटी अर दोनों ब्याह दिए, पवन तू तो गंगा नहाया हो गया। फिर मन्नै कोनी बेरा था कि ये औलाद खुद क्या शुरू होगी माँ मन्नै। तू रो ना, आज उसनै बिठा के मैं अच्छी तरह पूछूंगी। अर या बहू तो सारा दिन हंसती खेलती हांडी जा सै आंगण में, इसा जी लाई राखै सै। ले दादी तेरे पां दाबूं, ले तेल लगाऊं दादी सिर में। अर कदे नुहावैगी, ताता पाणी करैगी, किते कमी तो कोन्या बहू में। बस माँ। के निर्भाग की आग लाग रही सै, जो यो घर में गोदम करै सै। माँ, बहू में कमी कोनी, मेरा अपना सिक्का खोटा है, इसनै सुधार ले, तन्नै यो घर संभाला है। तू रो ना, मैं सूं ना, तू चिंता ना कर। आज ले, आज जाण दे, देख उसनै, डंडा गेल टांग तोड़ूंगी इसकी। भगवान, देख, मेरा सुसरा अर मेरी दादी कितने बढ़िया इंसान हैं। अर मैं तो न्यू कहूँ, जिसा परिवार मन्नै मिल्या ना, इसा परिवार सब नै मिलै, बस एक लोग नै छोड़ के ना। खैर, वो भी सुधर जागा। पर न्यू कह्या करैं, के बेरा किसा किसी का माँ कनै क्यूकर बोल दे। बेटा, चिंता ना करे। देख, पहले तो प्यार तै समझाऊंगी, अर प्यार तै नहीं मान्या, तो फिर तन्नै बेरा सै बेटा, डंडा ठा ल्यूंगी। अर उसकी के हिम्मत सै अक वो ना करेगा मेरा कहणा, पूरा मानणा पड़ेगा उसनै। उसनै ना, या बात भूल गया के वो, अक मन्नै क्यूकर वो पाल्या सै अर ओड करया सै। तू न्यू काम कर बेटा, चा पीवैगा के? सा कड़ै उसा। मेरी चा पी मान लूंगा मैं, बस इस घर नै संभाल ले। यो घर नहीं बिगड़ना चाहिए, मन्नै किमे कोनी चाहिए माँ। अरे मैं रोटी खाणी छोड़ दूंगा, कोई बात कोनी। वो क्या करने मिला, घणी गई और थोड़ी ही रहेगी। क्यों छोड़ देगा? तू रोटी भी खावेगा, चाय भी पीवेगा, घर में खूब सुख शांति हो जाएगी। तू चिंता ना कर, बस तू न्यू कर, बैठक में बैठ, देख मैं चाय ल्याऊं सूं बना के ना बढ़िया सी, हैं? ठीक है माँ। हे भगवान, न्यू कह्या करैं, बुराइयां तो जाम ज्या तो मुश्किल, अर बुराइया पड़ोसी हो तो भी मुश्किल होया करै। म्हारै यो बुराइया जाम रह्या सै, बुराड़िया सा यो ईब होया सै इसा। अर बहू आण तै पहले कति ठीक ठाक था, भाभियां गेली मस्करी करदा हांड्या करदा। अर इब इसकै के इसा आग लग गई। आ गए के आप? हाँ, आ गया। आपकी बाट देखण लाग रही थी। मन्ने तो उड़े खेत में टाइम लग गया, पर तू आज जम्मा न्यू बनी ठनी चकाचक की तैयार हो रही है। तैयार होण नै के स्याणा, मैं पिकनिक पे जाऊं थी। दादी का फोन आया था, उनका मिलण का जी कर रहा सै। अर तमने टाइम सै तो खड़े खड़े मिला ल्यो, बाइक पे चाल पड़ांगे, बालकां आवैंगे इतणे घरां उल्टे आ जावांगे। वा बात तो ठीक सै, पर इब दिन के वार चलना है, पाणी पात आला काम है, अर घणा जी करे सै तो फोन मिला ले, कर ले बात। स्याणे, फोन पे तो बात करी थी, मिल्याण दे खड़े खड़े, भाभी आए पाछे मैं गई भी कोनी सूं। चल ठीक सै फिर ले, तू घणी जिद करे, ना माने तो मैं भी हो ल्यूं हूँ तैयार, चलांगे बाइक पर और दिन दिन में जाके आ जावांगे। ठीक है, तो हो लो थम तैयार, रोटी बना राखी सै, खा के चाल पड़ांगे। ठीक, मैं नहा ल्यूं इतणे। ठीक सै। ठीक। ले मैं कपड़े काढ के दे दूँ। हाँ, ठीक, ठीक। करिश्मा। हाँ बेबे। क्यां तै तोड़न लाग रही है? सही लागे है तो। अरे जीजी, वो मेरी सासू के गोड्डां में बा आ रहा है और किसी ने बताई है, इसे खातर तोड़ूं हूँ। ले बता, फिर रोज की रोज जरूरी है के तंग होणा? मैं तन्ने कहूँ, एक पेड़ा ले जा काढ के और घर नै लगा लिए। ना बेबे, इतना की जरूरत कोनी, थोड़ा थोड़ा ही खुआणा है। अच्छा है, इसतै आराम हो जावैगा? हाँ बेबे, आराम तो पड़े जा, मेरी सासू कै तो घणा ही फर्क पड़ गया। चलो अच्छी बात है, आराम होणा चाहिए, चाहे दवाइयां तै हो अर चाहे इन पेड़ पौध्यां तै हो। हाय बेबे, वा बात तो ठीक है, तेरै के हो रहा है? ना बेबे, इसी तो किमे बात कोनी। बात क्यों कोनी? ना तो तू घेर में आवे, खेत में भी तू कम ए जांदी दिखे है, ना तेरे मुंह पे पहलां आली रौनक रह रही, के बात सै? इसी किमे बात कोनी, खेत का तो घर आले कर आवे हैं, और घर का है वा दादी लागी रहे गेली। हाँ, दादी काम करेगी। तन्ने तो बात तै फुर्सत ना है, तेरे तै नाट्या था मैं, घर तै बाहर ना जाणा। इसके आगे मेरी चुगली पीट दी होगी। क्यां की चुगली कर दी? कम तै कम नू तो देख लेण दे कित खड़े सां। ओ तू किस तै बतलाण लाग रही है? गए बीते सैं कती। ताऊ, के बात है? जबान संभाल के बात करिए। सारी तेरे घर आली कोनी सै? बेबे रुक जा तू, चुप हो जा। ए बेबे, के चुप हो जा? मैं इसकी लुगाई थोड़ी हूँ। मैं फद्दू लगा ली। ले जा, ले जा अपनी नै, मैं भी आऊँ म्हारे घर क्यां नै लेके नै। बेटा, और तो दाऊ ठीक ठाक सै ना? हाँ, ठीक ठाक सां दादी जी। और फसल फसल अच्छी हो रही, बताओ, ठीक हो रही है? हाँ, फसल 28 किल्ला में है सिरसा। चलो बेटा, मौज हो रही सै। मन्ने को सुथरी सी दे दे राम या फसल, पीसे पीसे हो जा, मेहनत पूरी हो जा। और दादी? मैं तो आप बेबे न्याल हो रही सूं। इब खेती बा इतना हो जा सै, अक बस। के बात? के बात? भाई, मतलब के बात? रुक, पहले न्यू तो देख ले, घर में कौन आ रहा है? ओ पटेऊ। हाँ? पटेऊ है, पटेऊ की जगह है। हाँ? यो म्हारे घर का मामला है, फालतू ना बोला। अच्छा, रिश्तेदार में कोई बात नहीं। बोलना, फिर घर का मामला है तो। मामला यो मेरा है, यो मेरा मामला है। दादी। एक मिनट, दादी जी, एक मिनट। या कहता हुआ पूछ लो ना। दादी जी, रुकियो। मन्ने के करया है? इसने हजार बार ना कह्या हूँ, एक भी बात ना माने मेरी यार। रविंद्र, न्यू भी देख्या कर, घर ना रिश्तेदार है, कोई आ रहा है कि नहीं? भाड़ में गई रिश्तेदारी। अच्छा। ना, तो चाहवै के सै इस बहू तै, वा बता दे ना। इससे साफ साफ बता राखी, के चाहूँ मैं। मैं इससे हजार बार कह राखी है, घर तै बाहर कोनी हांडना तन्ने, कोनी हांडना, कोनी हांडना। अच्छा। हाँ। नौकर लगा दे। एक मिनट दादी जी। लगा दे। या तेरी बेबे सारी मारे है। कोई मार्केट में भी जा है सामान लेवण ने, खेत में मेरी रोटी लेकर जा है, बटोड़ा में भी जा, हम तो कदे के बोलते हैं कोनी। हाँ, तो ओला पल्ला करके जांदी होगी ना। बाबू नमस्ते। यो न्यू किस तरह बोला है? न्यू देखे ना घरां कौन आ रहा है, कौन नहीं। बाबू, देख ले, उसतै बताओ क्या दिया? हम लंबी और गए, गए बीते थे। वे गए बीते क्यों हो गए? गए बीते तो पैसे का थोबड़ा कोनी फोड़े। हाँ, हाँ, मरवा दे मन्ने, ये चाहो तो। मेरी बात सुन। कल जबान टूट गई, हैं? फाकी घेसड़ा तेरी पिंडी तोड़ करूंगी। बाबू, धर दे ना इसके दो चार। एक मिनट दादी, पापा तम रुको, इसने मैं समझाऊंगा कि दूसरे का बालक घरां किस तरह राख्या जाया करे। के समझाओगा? के समझाऊंगा? न्यू बता, ये तेरी बेबे जा री है हमारा घर ना, या भी तो हमारा घर की बहू सै। हम जै इसके न्यू करां तो के मुंह रह थारा? जवाब दे बे। देख ले, बटेऊ ने की समझदारी आली बात करी सै, और तू डंगर है, समझ जा जानवर है। जै मर गई या चली गई ना, तो ढकणी में चून घल जागा। मन्ने कदे सूती ने भी ना ठावे ये। हाय बेबे, तू तो कम से कम मेरी मेर ले ले, तू आड़ै बुझाणा ही सै के लगाणा ही सै? भाई, हिसाब सर की बात कही जागी, ठीक है? कोनी सुणनी मन्ने किसी की हिसाब किताब की, मैं तो बस समझ। एक मिनट, अरे ओ, थम जा दारा सिंह, थम जा। ठीक है ना? आई बात समझ, घणा हैंगा दिखाने की जरूरत नहीं है। सै हैंगा, और दिखाऊंगा, थारा के सै। कौन दिखाऊंगा, के कोनी म्हारा उरै? सै तो रह जागा फिर। अच्छा। म्हारे फैसले के बीच में नहीं बोलेगा तू। अच्छा। हाँ, साफ बात है। लाट साहब, घणा बोलण की जरूरत नहीं है, चलो ले। टाइट मार, चल, चल ना। इसी पीछे चलना, ऊपर चल। ना तन्नै माँ बाप चाहिए, ना तन्नै दादी चाहिए, तो तन्नै के चाहिए था? सब माँ इसकी मेहरबानी सै, इसके कारण मेरे सारे शरीर तक खराब होने लग रहे हैं। तो पता के कर दिया? तू मैं दूर जा, चल ले। या, घर से बाहर भगा क्या? हैं? ये क्या सै यार? गलत चाल सै, हैं? हाँ। रे ओ होनी, तू भीतर ना बड़ जा। अर माँ, वो बड्डे और छोरी रुस के गए, उनने ले आऊं जाके। चल, भीतर ना तू। चल दे। ठीक सै। माँ, मना ले, नहीं रिश्तेदारी बिगड़ जाएगी। अरे बेटा, छोरी का और कौन सै अपने बिना? दादी, मैं भी गेली चलूंगी। अच्छा। जाओ बेटा। ए बेटी, बेटे। ए ताई, किस किस ने समझाओगी? के हो गया बेटी? ताई, इस उषा ने पूछ ले, ताऊ मन्ने के कह के आया है। ए, इसा के बोल दिया उषा? बोल दिया के? गई बीती कह है मन्ने, गई बीती किन्ने ते लागी मैं? बेटी, एक काम करिए, थारे घर क्यां ने बता दे, अर ना भीतर घेर की अच्छा तोड़ करेंगे ना, कती मेर लेण नहीं आऊं मैं। किसी बात करण लाग रही माँ, समझा क्यों ना दो उसने? बेटी, इसका तो बेरा ना, के तो दिमाग में चाल रहा सै अर के नहीं, म्हारे तो समझ में कोनी आंदी। कदे राजी भी बोले वो घर में। बेबे, मैं समझा दूंगी, रहण दे, घर क्यां तै ना बताइए। ठीक सै बेटी, तू जा, मैं कह दूंगी। अच्छा, अर आगे कोनी आओगा इसा उलाहना, जा चली जा। माँ, चल ले आओ ना, चले जाएंगे इतने। हाँ जी बेटी, चल। के बात? तू इब्बे से बात लेके बैठी है के? तेरे तै बात करूँ मैं। मन्ने थारे तै बात ए कोनी करनी। जाओ याड़े तै। न्यू ना बोले स्याणी। कौन सी स्याणी? तेरे याद भी है कि मैं तेरी घरआली हूँ? तू मेरी घरआली है ना, जिबे मेरे दिक्कत हो। कौन सा हक तै बोला है अक मैं तेरी घरआली हूँ? हैं? जब जानवरां की तरह मारा मेरे, जब ना दिखती के? यार, मैं डरूं हूँ तेरे ते खोण तै, मेन बात या है। तू खोण तै कोनी डरदा, जो तेरा दिमाग में चाल रहा है ना, सब जानू हूँ मैं। मेरे दिमाग में बस तू है, तू है, और तेरे ते खोण का डर है। यार देख, पंकज सै, उनके लिए के बनी थी, उसकी घरआली छोड़ के चल गई ना, मन्ने भी यो डर सै। हाँ, सारी लुगाई एक सिरी लगा ली के तन्ने। तो यार, तू किसे माणस तै बतलाओ है, किसी लुगाई तै बतलाओ। आज तै आपने देखी हूँ के मैं, अक पराए लोग गेल बतलाऊं हूँ मैं? मैं तो किसे कानी देख के भी कोनी चालती। ना, मेरा दिल कोनी मानना या बात। ना मानना ना, एक काम कर दे, जा कर ना जहर की गोली लिया। अरे पगली, किसी बात करे है, मैं तेरे ते जहर की गोली दूंगा? तेरे ते पहले तो मैं खुद ही खा जाऊंगा। सच में बहुत घणा प्यार करूँ हूँ। मन्ने ना जरूरत इसा इसा प्यार की, मन्ने ना करया कर इसा इसा प्यार। फिर मन्ने जरूरत है तेरी स्याणी, मैं कोनी रह सकता एक मिनट भी तेरे बिना। बस मेरे दिमाग में यह चले जाओ है। कर, एक अलमारी ल्या दे और उसमें कैद करके धर दे, ना तो कोई देखेगा और ना कोई लखावेगा मेरे कहना। स्याणी, तू क्यों कोनी समझदी? मैं न्यू चाहूँ हूँ हरदम मेरी आँख्यां के तू रहो बस। तो सारा काम मैं तो करूँ हूँ, यो काम कौन करेगा? अर तमने बेरा है, अपना बाहर भीतर का काम सै, जाना भी पड़ेगा बाहर तो। ठीक सै स्याणी, होगी गलती, इब पाछे कदे तेरे पे हाथ कोनी ठाऊं। देख, हाथ जोड़न लग रहा हूँ, रुस्से ना मेरे ते। मेरा आगे हाथ ना जोड़ो, न्यू करो जाओ याड़े तै, मन्ने सोण दो, सर में दर्द हो रहा है और सुबह खेत में भी जाना मन्ने। के है? सवेरे खेत में जाओगी? और देख, मैं तेरे धोरे बैठा हूँ, तेरे ते प्यार की बात करना चाहूँ हूँ, तन्ने सोण की पड़ी ही। तो देख, सोऊं कोनी। फिर वही बात आ गई मेरे दिमाग में, जच गई मेरे। तू खेत में जाओगी ना, उड़े भी कोई ना कोई आओगा। स्याणा, किसी बात करण लाग रहे हो? इब ती तो थम मेरी बड़ाई करण लाग रहे थे, और फिर उन्हें पैड़ा पा गया आप तो। अर इतना तावळा तो ना गिरगिट भी रंग ना बदले। हाँ? इतना तावळा। मैं रंग बदलूं हूँ? मैं गिरगिट सूं के? गिरगिट सूं मैं? हाँ? समझ गया मैं, तेरे दिमाग में और किमें चल रहा है। उषा, इब तो मरण में ही फायदा है कि मैं ना रहा तेरे धोरै। उषा, उषा! क्या करण लाग रही बेटी तू? अरे कड़े मर गए सारे, रविंदर! माँ। माँ, माँ, के बात है? जहर है? बावली बेटी, जिंदगी भी कोई खोया करे के? माँ, के करूँ मैं और? अर जै तू मर गी तो बेटी, के मामा के जाओगी, फिर आ जाएगी। कम से कम मेरा कान तो देख ले, मैं क्यां का सहारा जीऊँ सूं घर में। ना, घुट घुट का जिया जांदा मेरे पे। के करूं भी के जी कै ना, किस खातर जीऊं? लुगाई नू सोचा करे, अकले लोग सै, उसका सारा दिन काट लूंगी, लेकिन मेरा तो लोग होंदे हुए भी कोनी है। बेटी, खड़ी हो तू, बावली बात नहीं करया करे। वाह, बहू ने के समझावे है? अरे, देख, देख, बहू के करन लग, अपनी जिंदगी खोण लग रही थी। बाबू, इन तै कहण का कोई फायदा कोनी, अर ना इनका किमे फर्क पड़े, मैं मरूं या जीऊं, जो इनका दिमाग में है ना, वो तो नुए चालेगा। शर्म आवे थोड़ी बहुत तने, हैं? क्यों जिंदा जी मारण लाग रहा मने? मैं तो न्यू सोचा करता अक मेरा बेटा गाबरू हो गया, सारा घर ने संभाल लेगा। मन्ने के बेरा था अक न्यू तो मौत मारेगा। माँ, मैं तेरे ती कहा करता ना, अक इस घर ने संभाल ले। देख माँ, देख, देख माँ, यो है मेरा सबूत। बेटा, कहण सुणन तै कोई फायदा कोनी। इतना टाइम काट दिया इसने, इस शक का खातर, अर इसने नाश करण की सोच ली। बेटा, मैं तन्ने कहूँ हूँ, हो सके सै इसका किमे न किमे दिक्कत हो, किसे डॉक्टर ने दिखा ले या किते स्याणा सपटा ने दिखा ले बेटा। इतना थोड़ा हुआ करे, जितना यो करण लाग रहा है, कुछ ना कुछ तो गड़बड़ सै। दादी, शक का कोई इलाज ना होंदा। बेटी, के बेरा चलदा बळदा न किसे ने किमे खुआ प्या दिया हो। हो सके सै इसने तेरे तै बैर क्यों सै? और घर में सबका गैल ठीक रहण लाग रहा। और तेरे आण तै पहले जमा ए अच्छी तरह रहा करदा, घर के काम भी करया करदा यो। दादी, माफ कर दे मन्ने। माफ तो तू हमने कर दे बेटा। बाबू, तू क्यों हाथ जोड़न लाग रहा है? तो मैं क्या करूं? तो मेरा घर एक बार पहले उजड़ गया था, जब तेरी माँ मर गई थी, फिर मैंने सहारा था अक मेरे एक बेटा, एक बेटी अर मेरी माँ है। फिर आज मन्ने न्यू दिखे है कि आज मेरा कोई कोनी। बाबू, सूं मैं। बाबू, होगी गलती, पां पकड़न लाग रहा हूँ तेरे, बाबू। बेटा। माफ कर दे मन्ने। किसे को बेरा पाड़ के इसने दिखा ले बस। माँ, बार बार कोनी उजड़्या जा मेरा मामा। अरे स्याणी, तू माफ कर दे। जे तू मर गई ना, फिर मेरे पा के है? मेरी जिंदगी तो तेरे गेल सै। अगर जे जिंदगी मेरे गेल होंदी ना, तो आज या नौबत ना आवर अक मन्ने जहर पीणा पड़े। अर मैं हनुमान कोनी, जो थमने छाती पाड़ के दिखा दूं अक मैं गलत कोनी किते भी। ये बहुत गलत है, मैं तेरे बार बार शक करूँ हूँ, बहुत नीच इंसान हूँ मैं। हाथ जोड़ू हूँ, आज तो मरण चाल पड़ी है, इब पछे यो कदम ना ठाइए। दादी, तू समझा ना इस ताई। तू मन्ने नू बता, फेर करेगा के ये हरकत? ना दादी, तेरी कसम दादी, मैं कदे इन हरकतां कानी कोनी चालूं पछे। बेटी, एक मौका और दे दे। दादी। के बेरा म्हारे सीधे दिन आ जा और जी ल्यां कोई दिन। ठीक सै दादी, अगर ये सुधरना चाहवे है, अगर जे सुधरना चाहवे है ना, तो मन्ने कोई दिक्कत कोनी। फिर मैं हाथ जोड़ू हूँ, इस घर की एक ए छोरी है, अगर जब वा ए रूसगी तो लोग दुनिया थूकेगी। कह दो इन्हें, मना ल्याऊंगी जाकर ने। बेटा, पूजा ने मैं खुद मना के ल्याऊंगा, हाथ जोड़ लूंगा, और के है? बाबू, गलती मेरी है ना, तो मैं जाऊंगा मनाण। नहीं मानेंगे ना, उनके पांव पकड़ लूंगा, उनके चरणां में अपनी नाक रगड़ दूंगा, फिर उन्हें मना ल्याऊंगा क्यूकर न क्यूकर। ठीक सै बेटा, चालो इब घर ने चालो। अर नू कहा करे, सबेर का भूल्योड़ा सांझ ने घर ने आ जा ना, तो उसने भूल्योड़ा ना कहा करे।